अरे सैया मिले न रे कैया, मैं कैसी करूं? सैया मिले न रे कैया, मैं कैसी करूं? अभी क्या है, का पता का है, मोय नहीं आउत है। अब दूसरो गाए मैं तो। मेरा छोटा बलम बस करे छेड़खानी, मेरी चढ़ती जवानी मांगे पानी पानी, मेरी चढ़ती जवानी मांगे पानी पानी। देख तो मैं तो कितनी अच्छी लगत है। और उसो ऐसो मिलो बाल बच्चो सो का बतावे, मोई जिंदगी पता नहीं कैसे कटने हैं, का करूं मैं तो। अब मैं तो कछु जुगाड़ बनाऊं, और एक आध से नहीं बनाऊं, पूरे गांव में, एक ई मोहल्ला में, एक ऊ मोहल्ला में। ई मोहल्ला से कहबे I love you बाबू, ऊसे कहबे जान, ईसे कहबे बाबू। सो चढ़ती जवानी मांगे पानी। का बहू जे गाना गाओ जब माँ बाहों सुना पड़ रहा है। हैं? हैं? भाई साहब। का तैं जो अच्छो घूंघट कर लेंगे, का पूरा मुंह गाए रहत। अब कर गए जमाने को आए तो घूंघट ऐसो करत। अच्छे भजन गान के, राम के भजन में कितनो सार है, जे गाना भी तो गाए जा सकत। देखियो भाई साहब, अब कौन हमारी उमर भजन गावे की है? होता है, काहे से नेचो कर लो सो तो होता है, मैं बात कह सकत नहीं तो तुम लो, इत्तो तो कर लाऊं। अरे इतनो नहीं, इते से का बताएं कैसी बहू है जा। देखियो भाई साहब, जो जैकेट किते से लाई थी? जा तैसे लाई थी बेटा मैंने टीकमगढ़ से। भाई साहब, हमें गाय नहीं ले आए तो। अब तुम्हें ले आ दे, अब तनक शांति पको, जे गाना नहीं गाइयो, मैं जा रहा हूँ खेत पे। सुनो तो भाई साहब। अरे मैं जा रहा हूँ। जा कहीं? हैं? रोटी नहीं खाना? खाए ले रहे, खाए ले रहे। तो कब है? अब खाए ले। चलो सुबह तो हम नवा दे रहे हैं। अब फिर पैसे दियो, अब नहीं मुँह खाने। कब है? रात के? हौ, जा रहा हूँ मैं। उलाती आज जो। हौ। इंतजार कर रहा है। पहले नंबर तो हमें अपने ही भाई साहब से सेट लगते हैं, मतलब सेटिंग करना है। घर ही से शुरुआत करें हम। अब हमें कछु काम कर लो तो उठ के। चलो हम तो अपनी होदी कुदाऊं में कुगाता जा रहा है। कम से कम कोऊ तो देखे, एक आध लाला तो करे। अब कोऊ लो करबे मुँह काल है। के करवा लो बैदे दवाई ले, करवा लो, करवा लो। हम तो इतना ही बैठे होदी पे। हाओ, काहे के इतना गेल सी है हमारे गले में, हो तो सबको कड़ा थे, ते ऐसे ऐस हो जात होते। वो लेकिन एक बात है कि हमारे भाई साहब तो सही में हीरो सी लगत हैं, हीरो। जो बूढ़ा सो पतो नहीं कहाँ से मोए जी खो दू। इत्तू सो है, इत्तू सो। ना प्यार भरी बातें करवे, ना मोए लो बैठवे, ना मोए से प्यार करवे, ना मोए संगे रेवे, ना कछु लेवे देवे की चर्चा करवे के बाजार चलने, कछु सिंगार तो नहीं चाहने, धुतिया तो नहीं लेना, नहीं, कुछ नहीं। रोटी खाई बाएं कर दा, रोटी खाई बाएं कर दा। देख ले, इते अब बैठी है, तो मैं घायल लगू ढूंढ पे। कि मैं तो का कर ली हूँ, का? इते का कर रही है बैठी? देख तो बैठे हैं हीरा से अपनी खोदी पे। एक घर में रुकते नो, मैं घर ढूंढवे लगू के जा किते गई, किते नहीं गई। हल गया भगा, हाँ, हाँ। अब हल गया, इते घर का नहीं रुकत है। इतनी मीठी बेरू है अपनी, पूरे हरिया खा ले, अभी चगल चगल के नेचे लगी डॉय। अरे गे जान दे, ते घर तो रुकेगा कम से कम, जब देखो जब बाई मिलत है घर के। सुनो, हमारे का फालतू नहीं बोलेगा, सुन लाई, बैठे हैं हीरा सी हवा चल रही और बढ़िया बैठे हैं, घर में कछु काम ना पूरा होगा, रोटी पानी झाड़ू बर्तन सब पूरा फाइनल। सो काम कर ले, इको मतलब चाय जिते मुँह उठा के फेंक रहे। चाय जिते नोई जो तुम्हारे बाप की बाप होती है, वो हमारे ससुर की, वो हमारे भाई साहब की। हाँ। अरे तो मैं जा कह रहा हूँ कि घर बैठ लेंगे, जैसे इते ठलुआ बैठी है तो उसी घर बैठी रहे। वो तो अंडा से उन्हें, अंडा से उन्हें घरे। वो इते कौन ते अंडा दे रही? देखो, बकवास नहीं जानता, एक धक्का में बिल्कुल के डुबकी खा जाए। हौले रन दे, मैं तो कतई नहीं, मैं साजी का सो तो बुरा ही लगत है। गुटखा दीजो हमा। मैं किते गुटखा लाए? तुम्हारो नहीं है गू। का तो वो खाने हैं का? तुमने खा के देखो। अरे ते खात रही हुज्जे, जबई तो तोय पतो है, जबई ऐसी बातें कर रही। तो हमने खाबे की थोड़ी कही, हम तो जा कही कि तुम्हारा बो भी नहीं है। अरे सो तोय क्या जैसे उनकी जरूरत हो, बो भी नहीं है। घर में सब रोटी पानी तो है, फिर बेऊ का? अब देखो, फालतू टाइम ना हमारे लगा, हम जा रहा खेत पे। मैं से तनक भाजी माजी टोर लें, चटनी मटनी खो, और का कहा, रोटी मोटी धई है, सो चल ली। हाओ, चल लें। ते फैता अकेले ना की ना, कैसी घर बाई है। घर तो क्या रुकत नहीं है। एक तो ओ my की बड़ी पा गई मोसे, 5 साल है बड़ी है। वो तो ही हमारे भज्जा, हाँ, पैसा दिखाने सो पैसा की लालच में मो ब्याह कर दवा दे बूढ़ी से। हे न रे न न न रे के न। देख तो जा पीसी कैसी जमिया है भैया, मैं तो ऐसा ही सोच के रह गई। अब जा कै हुआं चली आउत। का बहू? भाई साहब। कै हो चली आई तुम? तुम कै हो ना बहू चली आई खेतन ताईं? हम तनक दूर बैठो, दूर। का आदमन की सोच गलत है आजकल की। तनक दूर रहेगा तुम मोसे। काहे? अब का है आदमी कहन लगत के ते बड़ी उमर की बहू ढूंढ दई। तो कछु तो जालो कहन लगत, अब कहने तो नहीं चाहिए बहू से, लेकिन बता दे कि उने अपने लाने ढूंढी कोन, ऊ भज्जा के लाने ढूंढी। हो तुम तो उन्ना कह रहे हैं। हो। भाई साहब, ऐसी कह रहे थे कि जैसे तुम उन्ना कर लो पहले तुम। उन्ना, उन्ना दा हम लगावे की सोच रहा, तुम दूर दूर भाग। हम राम दी हाथ जो, जो पाप नहीं हमसे कवा ए। तुम भाई साहब ऐसी नहीं की सोचेंगे बिल्कुल, सुन लाई। अब जो पाप नहीं है का है? पाप माप गए भाड़ में। पाप बुआ कहा हुआ आदमी मार के डाल। हाँ जी, पाप, जा बात तो है। भाई साहब, हम तुम्हें चाहत हैं बहुत। बेटा सो हम तो सो चाहत, लेकिन ऊपर ऊपर चाहत रहो, अपने चैन तक नहीं चाहो। हम तुमसे प्यार करत। अरे बेटा, जो नहीं, जो नहीं, जो हमसे जो पाप नहीं कहा। भाई साहब। नहीं, नहीं, हाथ छोड़ो तुम। तुम्हारे बिना मार दे, हम नहीं दे। नहीं, तुम हाथ छोड़ो, जो सब नहीं। भाई साहब, I love you. अब बेटा, जो नहीं, जो नहीं। ठीक है तो। फिर अब तुम नहीं मान रहे हैं ना, तो हम जो है खुदा में। अरे हाँ, हाँ, बहू, ऐसी नहीं कहो, अब का बताएं हम तुम कैसी, एक तरफ कुआ, एक तरफ खाई, बताओ, मैं जा, सो हमन को कोई नहीं है, पहले की लोग आई थी, सुबह भाग गई। तो ऐसे अपन दूर हो। इतने दूर हो, दूर हो। ऐसो। एक और दूर है, दूर कर रहे हो। और चलो, अब सही है, नहीं माना सो कहें लेत, का कने आउत, I love you to. हाँ, ये सही। अब सही है, अब का बताएं बेंचो, कैसी बहू मिली मोय। ठीक है, देखियो कितनी अच्छी लगा थी। अच्छी तो हो तुम, जा बात तो है, अच्छी तो हो, लेकिन तुम समझो कि अब जेठ बहू अपन, वे भी सगे भाई। तो देखियो, हम तो काऊ देखो गाँव गाँव में कैसो कैसो तो मत है। अपन तो घर की घर में, तुम बड़े हो गए, बेहल के हो गए, मतलब का, वहाँ तो एक ही बाप के। अब जा बात तो है, वहाँ तो एक ही बाप के, चलो नहीं मानस सो फिर रह जाई। घर चलो। तू देख नहीं लेबे। तू नहीं देख रहा होते, कुआ है देखियो। का पतो आदमन की नहीं जा पतो है। घर चलो। घर का करने? करने हम रोटी बनाओ, तुम खाइए ताती ताती। उतई अपन अच्छी बातें कहें, प्यार है। चलो कर ले मौका कह, लेकिन हमें जो अच्छा नहीं लग रहा बहू। काहे? अब बताओ तुम बहू, हम जैसे जेठ, तुम भाभी होती, हम देवर तो भली मान लेते। अब अच्छा तो हमें भी नहीं लग रहा, लेकिन हमारे मन की बात है, हम का कह दी, हमारी गलती नहीं है। चलो। चलो, अब तुम नहीं माना अब तुम सो। हमारे मन को भाग है, सो में हमारी का गलती? I love you. हाँ, अब I love you to. अब लेकिन मन तो नहीं कह रहा, लेकिन चलो ठीक है अब। अब ऐसो कहो तुम कर चलो, फिर आउत मैं, एक संगे जैसो आदमी सक हैं। हाँ, ठीक है, I love you, चली जाओ। ठीक है, तो बाय। हाँ, कैसी बहू मिली थी ये, मोए जी खोंजा धई थी। अब बहू का कहबे लायक हलको है भैया हम आओ। अब बताओ, मोई भी गलती नहीं है, मोए भी बड़े आओ, पैसा टका उन्हें जा जा दई सो मैंने ब्याह कर लो। अब जा नहीं सोची के 6 साल बड़ी है बहू। चलो अब कछु नहीं है, जो हुज्जे आंगे सो देखत हैं। ते रोटियां धए थी, किते सब्जियां धए गई, मैं तो पूरे घर में ढूंढ लेके आऊं, नहीं मिली। और दिन भर से बैठो भूखो इते, अब आई जा सो बताउत है मैं ये पहला तो। अबे लुआ आ पाई है जब से। काय? किते धए गई वे रोटी, मैं पूरे में देख लई, रोटी नहीं मिली ना सब्जी की, कछु नहीं मिलो है। इतने जे दो बड़े बड़े जे बटन से काय हुआ लगो? तो बटन से बा क्यों है लुका के धए गई, क्यों जिते धरती उते तो है ही नहीं है। देख तो। देख तो, चाहे उते से कौन है रोटी? अब मोय का पतो कां ने, ते तो नाम फिर ले चाहे आदमी भूखो ही डौरा के आओ। अरे बारे आदमी भूखो। अब बड़ी है, इको मतलब जो नहीं के क्याऊ पूछे ही ना हमें कछु, मैं क्याऊ लिखे ही ना। तमीज, तमीज नहीं भूलना, ठीक है? हओ, पतो है कि बड़ी बड़े है। हैं, तुम हल्के। हओ, सो मैं तो यही से तो तोसे ढंग से बोलत। सो बोलने आयो है। अरे तो मोय रोटी दे दे, फिर बोलो आज जी। उतई धरी सो चल लो जाओ। किते? उते तो देखे आ। वही कोठा में धरी है, वो गोट्टा में धरी है, वो तौलिया में धरी है। हओ, ले जा रहा है तो। चले जा सो, चल ले। चले ले थे, कैसी ये बोला, चल ले, चल ले। वही आसे का होगा? बोला। काय होगा? अभी बहू हनी समझाऊ भज्जा के, कि मोय रोटी तो दे देगा, वो मुँह से भाई तो बाड़ी बोलत। हओ, हओ, तैं अच्छे से बोलेंगे बेटा तुम। ले जो कोई को खा ले। अब मोय नहीं दा कोई करो। ते तो जो चा खात रहत। तो ले आके दे ना, बाप पैदा में रहत, बहू बप्पा के तो जावे, कई दुकान ढूंढत। बाप पैदा में रहत के बात तो ना की मोय डोलत, पूरे दिन भर तो डोलत है। ते तो शांत रहेंगे यार भैया यार, तोसे वहाँ परेशान, जा रोटी खा ले। हमने तुमसे कही थी कि उनका सुखा भी लेता है, ये तुम ले लो ना। चाचू जा रोटी खा लेते हैं। मैं समझा देत मैं। हमें जो बता, हमारी 5 साल बड़ी के संगे कहाँ ब्याह कर दो? बता सही है। जा, जा, कितनी दई है उन्हें? कितो दादा ही? चाहे कि ना हम प्राणी खात रहबे हमारे। बा नहीं खात जाते हैं, रोटी खा ले, जा। आओ, जात हूँ। का नहीं है। भाई, जब तुम का नहीं समझाओ, भाग जाओ बने। अब समझा तो देत। तो उनके यहाँ तो कर लेंगे कम से कम इतनो। तो अबे तो है ही नहीं है। अबे नहीं है, सुबह बात एक अलग है। अबे लो आप। अब का बताऊं, अब मैं टाइम वो लेट होगा, मैंने कहा, "ये सोनी का बहू का गया पहुंचा, फिर मैं उते से तुम खा लो, तुम खा लो। हमें नहीं खाना, तुम खाओ। हम तो कहा बिलात खात रहत, लेकिन कुक के पतो नहीं लगन दियो अपने भाई में, नंतर मुई का नाक कट जे। सही कह रहे हो, गाँव में नहीं चलन। हाँ। काहे अब ई उम्र में रहत है का तुम्हारी, जैसे अब वो हल्को है, तुम बड़ी हो, मैं तो समझात हूँ सब बातन को। लेकिन ऐसो नहीं कि कहूँ कुक के पतो भर नहीं लग जा, ठीक है? हाँ, हाँ, तुम इसे नहीं पकड़ा बिल्कुल। हाँ, ठीक है। हाँ। तो है? हाँ, तो। हम भी जो अभी हैं। हाँ। भाई साहब तो एक ज्ञान सो दे रहा है। हम तो एक काम कर रहा है कि ना मोहल्ला साइड जा रहा है, मैं को सेट कर रहा है। और लाला? लाला? का की तुम बहू अब? वो हमसे 4-5 साल हल्को है, तो दू हैं बैठो। तो का हो गई? अरे तो का नहीं हुई गाँव के काकी? अरे तो हम तो हैं बड़े, बे हल्के हैं सुरंग। अरे हाँ, ये सो नहीं। हाँ। अरे दू दू बैठो, तुम्हें बता दे। कासे कोई देख ले तो फिर कोनो का के? मान जाएगा। अरे यहाँ दू बैठो। देखियो। अरे हम नहीं बताती। टी शर्ट मस्त लग रही, कलर बढ़िया। बहुत सही है। आओ। फिर? फिर का तो मैं तसे जाओ, कोनो देख ले तो फिर वो हमें आप हाथ पे दे। के देखते ही कि लुगाई बैठी कि लेंगे। हाँ, सही कह रहा है। तुम्हारी की वैसे हो? दो तीन जन चल रही हो ना। हाँ, जा, जा। फिर मिले तुमसे। अरे हमें नहीं मिल रहा है, चले जाओ तुम, चले जाओ, जाओ। मिलियो लेकिन। अरे हम नहीं मिला। हम मिले सो। कि तुम ये मिल ले, मैं तो चक्कर से दूर गया, कि ऐसी के जब हो जाइए को तो। तेरे प्यार का। और लाला। हाँ भौजी। का हो रहा? कछु नहीं, बस बैठे थे। ऐसे काय बैठे थे? कछु परा रहा? कछु नहीं परा, बस टेंशन है थी बस। करम हो तो लगो। अब कछु ना कहो। और अभी भज्जा कहाँ है? भज्जा का तेल लेबे। क्या तेल लेबे गए? लेकिन जाए कह रहा है। हाँ। तुम दिखाते ही नहीं है हमारे घर है, माँ क्यों आउते ही जात नहीं। अरे अब इतना का उतना नहीं है, बस ऐसे तो हमारे उनका काम भी दो है, खेत में फिर उनका। सही में तुम हमें बहुत अच्छी लगा तो। कैसी अच्छी लगा थे? मतलब मन को अच्छी लगा हमारे। अरे हम समझे ये तो अच्छे समझाओ। मतलब तनक तनक सो प्यार सो है तुमसे। अच्छा, मतलब हमसे प्यार करे तो? मतलब हम अच्छी लगा थे? हम नहीं लगा तुम्हें? अल्लाह तन तन लगा तो हो, बहुत अच्छी लगा तो हमें। बट हम कह नहीं पाते आपसे। अच्छा, हाँ। आप कह रहे। अब समझो तो ना। समझ गए, समझ गए। जाए कह रहा लाला। हाँ। कि का है कि देखो, तनक तो उम्र के हिसाब से का है, हमारा आदमी हल्को है। हाँ। और हम हैं बड़े। को बिल्कुल, सो हमार मन ही नहीं बोलत है, ने बे वो सही है, मतलब है ही नहीं अच्छे पति से। अरे बे पगला है। वही तो, सो हमने ई से तुमसे कही, चाहत भी है तुम्हारे लाने। अब हम सो चाहत हैं आपको। और नंतर तुम ऐसो समझबो कि जा भौजी तो ऐसा ही करत फिरत रहत। हाँ, हाँ। ठीक है, तो घरे आइयो अबे। हाँ, हम घरे आए। अबे हम जा रहे हैं। हाँ, ठीक है बाबू, हैं? हाँ, ठीक है। बाय। बाय। अरे अब तो सही है, हम तो चाहते थे कि भौजी से सेटिंग हो जाए, और अब तो भौजी ने सासू प्रपोज करा, तो अब तो मजा ही मजा है। कहाँ जा रही है? रोटी दे आऊँ भाई साहब को। बता, मैं दे आउत हैं, कहाँ जाए? ऐसे कैसे, मैं जाऊँ भाई साहब को रोटी दे? काहू में कौन, तो में और हम में का अंतर है? रोटी से मतलब उन्हें। अरे तुम हल्के हो, तना खेल खा लो। सो मोए हाथन की नहीं खे का हल्के हैं सो। बा बात नहीं कर रहे हैं। फिर कौन बात कर रहे? अब तुम ओसी भगत जाओ, मान लो, मैं फिर आउत हूँ। अरे मोए तो जाने ही है, हाँ, तैं मोए जे कोड़े से पिरात निगले सो तैं ठीक हो जाए। ऐसे कैसे निगले मोए जाने? ते बहुत तो भाई चिंता होती भाई साहब की। वो कौन पूरा काम का चिंता नहीं हुज्जे। अरे तो मोए तो वो बड़ो भज्जा है, मोए तो वो पहले चिंता है, बता मैं दे आऊँ। अरे तो मैं अब घर की बहू कहाउत। बहू का तो भीतर रहा बहू, मैं दे आऊँ। अब के जिठानी नंजा सो की बहू रोटी लो नहीं दे टेम टाम से। हौ ले दे तो वाह, तू तो नहीं मानने काऊ की। जो का करो बहू ने राम। भाई साहब। का है? उते बैठे। आ जाओ, सो लो, इते बैठी जाओ तो का कहे बताओ। रोटी खा लो। रोटी खा ले। बैठ लो। का ले आई रोटी में? रोटी में है वो भाजी चनन की। हाँ, हाँ। रोटी, प्याज, अचार। अब भाई खा ले भी सो। हरी मिर्च। हाँ, हाँ। हाँ। लेकिन हमें तो राम दी कल से टेंशन सी धई अंधा ही अंधा है। सही में भाई साहब, तुम दोई भज्जाई एक से हो। एक से तो नहीं है, वो तो तुम हमें जानत हो जो काम कैसे हैं। तो फिर ऐसे ही बेबतियाओ फालतू को फालतू। मतलब का जो कह देखो, अगर उए पतो लगे तो बेचारे को दिल टूट जाने का। टूट जान दो, ऐसे कहीं की टूट गए। बा बात तो है, लेकिन चलो मतलब ठीक है, अब I love you. I love you too. हाँ, हाँ, अब तो हम कर ली, लेकिन सेटिंग तुमसे। हाँ। हाँ, अब नहीं है दिक्कत। नहीं है। हाँ, हाँ। अब तो लेकिन दिल नहीं मान रहा, तो वो तो माने जे। मान गा हो जे अब लो तो। वो तो माने जे, अब नहीं माने तो माने। माने? हमारा मतलब जो भाई साहब, कि मतलब घर की चीज घर ही में रहे। अब बा बात तो तुमने ठीक कही बहू, अब जे तुम हो जवान, जो तुम ये सब जवानी जोन बा निखाए के यहाँ रही। अब भैया तनक का है, तनक बचपना है उमें। भाई साहब, उम्र के हिसाब से सब। अपन की उम्र वैसे सेम सेम ही हुई जाए। नहीं? हाँ, तनक सालक बड़ी हुई जो तुम। दो तो एक तो देखो चाने औ लड़का हो, सालक बड़ो। चाने औ, 4-5 साल चाने औ बड़ो। हाँ, लेकिन जो हम क्या कर देखो, कबहूँ है गलती से भी, मैं हल्के भैया पतो नहीं लग जाना, तो को दिल टूट जाए। नहीं भाई साहब, हम क्या गलती से मिस्टेक नहीं हो सका। वो तनक तुम मोहल्ला में नहीं जाए, जो अब कहा घर की बात तुमने पहले की, ये घर में रावे, तो वही मतलब है हमारा। जी भाई साहब तो फालतू बातें कर रहे गांव मोहल्ला की, जानी कि हमारी बनी सो ठीक है, हमें ज्ञान नहीं देन दो, प्रवचन नहीं देन दो, फालतू बातें करन ना सो गुस्सा चढ़ा। का होगा बहू? कछु नहीं। मैं जा से कहते आते के मार हो तो नहीं है। अरे बे नहीं है, जागी बहू। नहीं हो सो अब तुम चली जाओ घर, वो का काम धंधे देखियो, मैं खा लेत रोटी। हाँ। अजी कहूँ पटे ब्लाउज नहीं पहनेगा तुम। पटे नो, जट जाने आए ऐसे। अच्छा। देखियो। ठीक ठाक है, सही देखो तो हमने मतलब वो दिन हम चूके नहीं हैं। तो गलत थोड़ी है भाई साहब, देखियो, देखे दिखाए के, हाड़ के, सही नहीं है। बहुत बढ़िया राम भाई। जा गई। औलाद का यो आवे में। हाँ, तुम्हें काले जा गई। तुम अब की बार नहीं बाएं के कमरा में सो जाइयो। हाँ। ठीक है? ठीक है। हम वहाँ सो में, में हम सो जाए। हाँ। ठीक है? ठीक है। हल्के भज्जा पतो ही नहीं चले। नहीं चल जी, किते सो रहा है। चलो ठीक। मैं तो सो जाते हैं, ऐसे सो गया भाई। अब देखो बचपना लड़ेगा, सो दुए कहूँ तो सो जात हो गए। हम कह रहा कि घोड़ा गधा बेच बाच के भी तो ऐसे सो उठे। कि अब मैं तो इत्ते कुछ आए लो, इत्तो नहीं उठा। चलो कछु नहीं है, चली जाओ तुम, आओ तो रोटी खा के आओ घरे। ठीक है, तो आई जज्जू। हाँ, bye, love you, miss you, kiss you, hug you, सब कछु। Hug you. ये एक फिल्म में करना है, मतलब गले लगा के घूम बोला। अब भी फिल्में देख देख के मैं तो सीख गया इंग्लिश। अच्छा। आओ। ठीक है, तो hug you. हाँ, हाँ, हाँ। Miss you. ठीक है, ठीक है। आज जुला। आओ, तुम काले टेंशन नहीं लो। हाँ। चलो सही है, अब घर की बात घर ही में रे, अब मैं ही देखा तो मैं बहू नहीं लुगाई मान के चलो अब। तो राम राम भैया, तो कैसो लगो जो वीडियो कमेंट करके तो बताई देने। और इको दूसरो भाग भी बहुत जल्दी देखे मिले आप लोगन को। फिर चले हमन दुइयन की प्रेम कहानी। बिल्कुल। और पता चले कैसी का रूप रही, का मोड़ ले रही, का कहानी। सही बात। तो पहले से नहीं जो बता सका, तुम दूसरे पार्ट को इंतजार करो, कमेंट करो, दबा के शेयर करो। जो कछु करने जल्दी करो, 4-5 दिना बाद वीडियो मिले देख भी खिलाने। तो जय बुंदेलखंड।